बुझाते नहीं कि हम का करे का ना का बोल दीजिए। अरे घर के करे के बड़ी करे कुछ समझ में आवत रे काहे हम नहीं करे खातिर बताई। कबे के दीदी कहते बड़ी होई से मन तनी खेत में काटे छाटे के बड़ा ही बटुए अब हमरा बुझाते नहीं के बहुत कुछ है ना अभी बैठ के हैं अपन तो सरसों और सुकुल पाक बिल बटे हो जा बटे हो जा तू ये कबिलिया बटे वो काटे के रहला खाना वाला बना दो यही तरह में बैठल बालू जा खाना न बना देले बने दीजिए। हां सुनी ना देखी एक आदमी काटने से ना कटाई ठीक बनो घर के सब आदमी काटी तब न कटाई जी तो हम कहां कहत नहीं कबिन करा के तो सब कहां से काटे कटी आई कुछ खाना वाला लेके लो तो काहे ना कटलन जी ए छोड़ को ना कटबू हो ना रिएक्शन कोनो बात नहीं काट दे। देखी काम धाम करत रहिए नो तबे त ये फुर्ती रही थी बटे नो उनका जीतन कहां बटे अब का जाने कहां गइल बानी उनका तो बुझाते नहीं कि गांव में घूमत रहत बानी खाली रुको करा हम देख के आओ बुझाते नहीं कि घर में मेहरा भी तो घरी का करे जात बानी ठीक बटे तुम लोग अपन देखा जमा करके देखत नहीं कहां बटे ठीक बा ठीक हो जाए और दीदी जी भैया जी खाना ना खोली है काम के। अब सुना ना देखो अब खाना वाला के बात छोड़ा ठीक बटे नो अब जब खेत में कभी करे बटे खाना नहीं खा सोचे के बाबा दीदी लेकिन हमें पैसे काट कुछ समझ नहीं के हमरा पेट में हां हम जान जानी कि तू बहाने करे लगा खूब जान बर्तन जैसे धो देबे दादा तो रह जाइयो सही करही जाते हम तो एगो काम को काम तो ना लेकिन का करन दीदी तो ऐसे को दिन तो करो के पड़े दीदी के बाद हम चालम ना मर्दे हम ते करी से एकदम है ससुरा लटे एकदम मत घरे ए अरे मर्दे तना एकदम का एकदम लइका कथी भइल वाला बता तोर मेरा पेटे से भी है तू सुतले रहबे तो बता मसूरी करे काटे के बाटे तोर कौन चीज चिंता बाटे हैं तो का करी नींद लागलो तो तनी कनी उठाऊं ली। अरे तो नींद लगा तो के करे ना नींद लगला हम आदमी ना है बताओ तो तुमको सोचे के चाहिए मंदिर के लिए पटिया पीटिया के दिन बाटे तो सुतला से काम फरियाई चलो तो ना चलो यार चलो तब ये हम ना गलत कर तोरा मन में बुझात नहीं है चल हंसो हंसो ले चलता नहीं हंसो था चल ए कहां बालू जा हां जी भैया जी काट जी घरवा में तनिक नींद मारला से कुल खराब हो जाई कैसे ना बोली ल जी खर गाड़ी खिसियाए के बोली ले अच्छा ये तो खिसिया ना बता तनिक दिन भर जौन हमनी कहलो बता के कटिया पीटिया के दिन बटे दिन भर सुतल रहत हई बाटे तो और लगे अथी कइले बाटे हमू चलो तनी नु सुन अरे वो खाना वाला बांध दे सुन रे काय मेरा रे ज्यादा का दर्द बुझात बटी अरे तो खाना वाला ना कोई लेकिन काट बोली देख चल चल ये काटे एक दिन करा के ना खाना बांध के लेके यहाँ चल तू चल समय ए भैया तो हम का हो गइल चलो तनी अब खाना ना ना तू खाना वाला बांध के लेके चल हम जाते हैं काटे के खाना वाला लेके आई ठीक ठीक ना चल ज्यादा देरी मत कर दिया ठीक है ना तो घर में बैठो रह जाइयो हां चल चल भाषण भइल अभी सब सिखा पानी भी ले ले सुना आ नीमन से बांध के ले आई ना कि ओने जनवाई ले जइबो आ फिर खिसिया लगे ने तो मत कहियो ठीक बा बाप रे बाप दीदी जी कम थोड़ी होनी काम करवा में हमरा से इतना आगे बनी न इनकरा पेट में बचल तब न इनकरा बुझे दर्द का होता है। खाना तो बांध लेनी जाते ना तो फिर दीदी लेट बना से दीदी जी बोले लगा उनको मरे इज्जत रहेगी जाते मंदिर के पानी ले ले हम मुझे देख रहे तो कोई कपार पिटले को देख के जाते को नहीं आवा चलो काटा जाता ही तो हम लोग मार घर ले रहला के फुर्सते नहीं खेमले तो हम लोग ले चल काट की तोर निहुर नहीं खे जाए कैसे बोले लो कैसे बोल बार ओइ से तार लुगे पंजिया वाला रहला ई काटे के बाटे तो अरे तो भौजी के सिखा दो कटले ना होयन कबो चले ना हो यार मेरा रे तो सिखाइम रहो रे गांव हम में के सिखाइए तो चला हमरा दी सिखाए है में देरी बा ना जी पढ़त रही रे जैसे अनपढ़ हनी ना पढ़त तू जौन रहलू त हमरा के बुझात नहीं थे तो हम ही जानत नहीं कि तू पढ़त रहलू चलो भैया इतना तो चावल को जो बांध दिया जाओ और साँझ हो गेल ई खाना में सब बाजी ए खाना वाला का होत रहियो का जने का करत है बाप रे बाप पेट में दर्द कोई से कहां दीदी जी हो ए जन तो लो दुनिया के सरसोईया और से बटोर जन लो हमनी के जाओ भौजी अच्छी पद से हो देखा देख हमारा ना छुए करे बौरा कहीं तो पागल उठ रे देखो का भइल भौजी अरे बोबुआ भइल बाटे के तोर भैया के ना बोलो का भइल रे लइका होखल बाटे जी लइका भइल बा त काम कर सब कटिया पीटिया हमर हो गइल बाटे हां त ई कौन गोर बना कि मार गोर खोजले बा बाकी रे पे गइल बा फिर सुन
तू सब छोड़ अब चलो से कटिया पीटी बंद कर चलो सब हलवा बनाओ चलो जे मन का खात रहलू है ना दीदी जब क्या क्या करे करिया हो गइल बटुए किस्मत वैसे लिखबे करे है चलो चलो सब हलवा बनाओ सब आखिर कटिया तो लइका तू दिन- भइल त बाटे ना अब तो 12 दिन कटिया बंदे न करे लू जा चलो चलो बराई हो चलो बड़की मम्मी बन गेलू गोर लइका त भइल चलो क्या तो लइकन हो चलो जा बरही मन अब बरही बादे अब कटिया पीटी है चलो जा चलो